श्री सरस्वत्यै नमः। श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती श्री गुरु दत्तात्रेयाय नमः। दत्तात्रेयं महात्मानं वरदं भक्तवत्सलं प्रपन्नातिहरं वन्दे स्मृगामि सरोवरो दीनबन्धुं कृपासिन्धुं सर्वकारणकारणं सर्वरक्षाकरं वन्दे स्मृगामि सरोवरो शरणागत दीनार्ता परित्राणपरायणं नारायणं विभुं वन्दे स्मृगामि सरोवरो सर्वानर्थहरं देवं सर्वमङ्गलमङ्गलं सर्वक्लेशहरं वन्दे स्मृगामि सरोवरो ब्रह्मण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तकीर्तिविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वन्दे स्मृगामि सरोवरो शोषणं पापभङ्गस्य दीपनं ज्ञानतेजसा तापप्रशमनं वन्दे स्मृगामि सरोवरो सर्वरोगप्रशमनं सर्वपीडानिवारणं विपदुद्धरणं वन्दे स्मृगामि सरोवरो जन्म संसारबन्धनं स्वरूपानन्ददायकं निःश्रेयसप्रदं वन्दे स्मृगामि सरोवरो जयलाभयसक्कामधातु दत्तसयस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं प्रपटे सुकृती भवेत्। गुरुदेव दत्त जटाद